शंकर महाराज कती बाईन पटायेर रेनी। वा। बाई उकन जा, नी बाई, नी याडी, हायू केयेर रेनी, भजन हायू केणू। हा। वा। लोक काई के मालम छ काई, आंगड्या भजन चालू करतू वेळेस? काई के? कतेती लाख के जना तम काई के? समाजे डायरेक्ट। हा। के? अब आवडा वेंडो माटी भडा ई अतरा बी कळेनी काई, वर वत जायेर विचार काई गरज छ वत? ये पांडे घोळपांड्याची। ये जत वत घोळ घालो गुलाय। देख। ये जत भजनेर माई जाव वत घोळ घालो गुलाय। हा, हा। हाय घोळ घालेर गरज छेनी। वा। समाजेप डगर जाव के लाग सरळ। हा। जना मग समाजेप डिग्री आहे। घोळ घालेर गरज छेती कोनी वत। वा। बुडकार माई जाव मत करता ही केतम। हा, हा। मग बुडकाम कोनी गो। हा, कारण केयेर छ बाबा। वा। भजन कवसे पायंटेती चालेर छ आपणेन। हा, हा। बुडकाम जायेर कोनी। वा। समाजेप आव, बाई आणि माटी, माटी श्रेष्ठ, बाई श्रेष्ठ, अतरा दकाळो के दिने आपणेन। हा भाई। पछ बुडकार माई मोती वाया लगाडो, येरो मेकअप करो, येती काईच लेणू देणू छेनी। वा। येर संबंधच छेनी आत। हा, हा। येती मेकअप करेरो, तार बानो पेरेरो, तू बानो तो मार नामेरोच, तार जे काई सदीम काई जर घाल मेली हणूस नी, हा, हा। मार नामेरोच। हा बा। म जर डगर कोनी एक म। हा, हा। तो आंगच के दिनो, हम समाजेन दुख देतो आयेनी, हम समाजेन दुख बी दानी। का दानी हम? हम बी समाजेर छा। केरी तरी लोही पाणीर छा। केनी त्रास न देणू, केनी दुख न देणू, ई वाते। हाई करतानी केन हम समाजेप रिया, एकांदी जर हाई जर देखते जर येऊन तो येन कच माटी, आणि ये माटी बिगर तार काई घास छेनी विसो? छेनी। एक माटी रे माटी, आणि वर बाई रे। वा। बाई रे, आबू मारो कच आबू। हा। अब डायरेक्टच केतच मारोच मन कियो करता कच आबू। हा, हा। पण बाई काई करत वाली गाडी मालम छ काई? जे दाड काई सण रच नी। वा। जे दाड बाटी करू। हा, हा। जे दाड सण रच। वो दाड बाटी। जे दाड बाटी। हा। आणि जे दाड काई बाटी करेल छ। हा, वो दन पोळी। वो दन पोळी। हा, वा। वो दन पोळी। पोळी। माटी दिटो नी? हा, दिटो। माटी दिटो, खूप दन वाट दिटो। हा। दनेती दन बीतगे। मिना, 4 मिना, 6 मिना, 1.5 वरस हेवगे। हा भाई। ई टोपीवाळो बापू का बोलरो छ, वन काई पटो कोणती, वन काई बापू। तार काई समस्या छ, एवढी आन केदो। पण वो तो पब्लिकेर माई पटा मत, तार कोई नातेवाईक घेऊन तो वन घरन ल्यान तिथीन कुकडो कटा। हा, पण भजने बोल मत, जर मार एखादी जर चूक जारो वेणू नी शंकर महाराज तारोच, तमार तहाळी पाळी मायरोज वन लेले जाओ घरन तन तिथीन एकर खेत देना को। मज नाही हात, मज नाही पाय, मी हाय एकटा सदाशिव, मार कान काई बी छेनी। केवल्या रूपे माये। वा वा। ए एकलो सदाशिवा। बोल, बोल। ए एकलो सदाशिवा। ए केवल्या रूपे मायो। ए भाई रे। एकलो सदाशिवा। शाबास। एकलो सदाशिवा। हो, हो, हो। अब प्रमाण दुसरो एक होता। वा। कुठेच नव्हते काही. हा। तारे अवघे शून्यकार नाही. वा। तेथे एक ढालगज निर्माण झाली. हा। तिने होती कन्याकुमारी. वा। त्याचा बाप ब्रह्मचारी, तू बाई तयार करे. हा। प्रमाण जीव। हा भाई। तिथे एक ढालगज निर्माण झाली. हा। तिने होती कन्याकुमारी आणि त्याचा बाप ब्रह्मचारी, बाप आंगाड्या ब्रह्मचारी। देख। अरे केनी कमी समजेर छेनी। मार हाळी पाळीर माही आओ करता केनी हाळी पाळीर माही बोलेर छेनी। हा, हा, कोई बोल रे कोनी, बोल। पब्लिकेन पटा लेताई मार करलेर छेनी। हा। समाज सारू समाज करलेर छे। हा, बोल। हा, केवल हमारे एकलो सदाशिवा। हे कैवल्या रूपे माये। छेनी, ओन बाप छेनी। वा, वा। आयु हानु बोलालो रे। एकलो सदाशिव। आहा। हे कैवल्य रूपे माये। ए भाई। एकलो सदाशिव। आहो। काई के? हात छेनी ओन। वा। पग छेनी। हवे। याडी छेनी। हा, बाप। बाप छेनी। हा। नाक छेनी, कान छेनी, आंखी छेनी, डोळा छेनी, काई सुद्धा छेनी। पण एक कैवल्या रूपेर माई छ, कैवल्या रूपेम छ। तार आंगेती पडोच, तार आंगेती पडो। पछ आब तोन कु तयार वेर छ, तू तयार हो, तू तयार वे। पछ वोत भजन देखला। हा। अब भजन वोतेतीच ले जायर छेनी। हा। पण वा। हाई केर वात छ। हा, काई? महाराज कोनी? हा, वा। सळोई। हा। कळजो। देख। हाई कोनी? हा। एकांदी माटीन एकांदी जर प्रेमेती जर बाई रेती हो तो संसार तोडे सारू नकळणू काम। हा, हा। तार सांभळताणी एकांदी चार दी बाई संसार छोड दिये। हा, हा। एकांदी बेवडा माटी हो तो बिचारेन दबेड दिये रे। देख। आवडा दबेडेर काम का करेची? हा, हा। प्रेमेती कनी होन? हा। या फाटो खराडो रेद, तारो वेंडो रेद, हा। तारो बावळो रेद, पण तार पतीर शान छ। देख। पती छ तो तार शान छ कनी? हा। हाई का केची? दे, ऊच तारो देव। तार देव छ ऊ। हा। दाडी ओर बिगर हा। तोन भूषण छेनी या। हा वा। ओर बिगर तार भूषण छेनी। हा, हा। पती परमेश्वर छ। वा, वा, वा। करताणी केन वो पतीर सेवार माई रे, पतीर सेवार माई रे हे रो। तारे अंगा आयो जलमना। वा, वा। ए तारे अंगा आयो जलमना। ए तारे अंगा आयो जलमना। ए तारे अंगा आयो जलमना। ए अंगा जातनी वजी काई जातनी। वा भाई बोल। वोत काई दारो छेनी दारे। ए दारे अंगा। काई क्यो? हा। तारे अंग जन्मेन आयो छु। हा बे। तारे अंग जन्मेन आयो। मार गोळाच गोळा। हा। पण आब तोन जर माटी जर चावरो हो नी, वा, वा, वा। तू बणरीची नी। हा। माटी जे चावतो जरी वेणो तो तयार करनी, आब माटी कुकरेची। देख। तोन माटी लागरो हो तो मन माटी ई चावच केन मांगल नी। हा, हा। हा? हा, होय। आज पण यू कोनी रे। हा, कुछ। यू कोनी, ई काई कच? हा। आंगेन माटी जाणू कच। हा। आंगेन माटी। माटी जाणू। देख। अब यू जर के को तो समाजन बल्ला लागरो। हा। पण विषय लगाडे वो काय से? चालेल। विषय तो न लगाडे र। हा, चालेल। पण ही विषय जर हाई जर बोलता बोलता जर बोले नी, हा। विषय बिघडच। हा। आणि बिघड जावच, हा। आणि विषय घळम जावच। जाय द। आणि जना तमेन जरा नामेक बल्ला लागरो दी तीन मनक्यांना। हा, कोण लागरो बोला अब? पण बला जर बोलते जर बोलाय, आप सांभळ रेच महाराज मस्त। तो विषय ईच आणि बला बोलतो आवच मन। हा, आप मस्त सांभळ रेच आप। विषय बिघड जावची। हा। का बिघडच? कसे वा? येर मुंडे कारण बिघडच। हा। ई घोळपांड्याची। हा। ई सद्दीमेन घोळ घालो गुलाय माटीची। हा। पण येन हा, जर जरबाय तो इजियाच। हा। हा। देख। येन हेटाल उचल कळे दुरी पण का? का? ई बाईरो पात्र का वटाय पेला मालम छेनी? का वटायो? का वटाय मालम छेनी? कसे वा? येन फक्त बाईर पेक्षा दुसरो काही आहे। हा। राम, राम रावण जर पकडे तो रावणे पेक्षा रामेरो आहे। देख। मन मालम। हा। देव संत पकडे तो देव संते बिगर दुसरो आहे। हा। मन मालम छ। हा। पण तू अतरा बोलाल म्हणून। हा। बाई उकन जान हात हलाला न बोल मत। देख, तार पार्टेन तू पटा महाराज आप। तार पद्धती पटा। हा। पटा पण कु। हा। आब तू मनक्यान पटा आब। एकेर एकेन। वो बाईन पटारो जो तू मनक्यान। समागमी, संत काई के मालम छ? हा, हा। समागमी। देख। एकेन सेन समागमी लेणो। हा। तू माटी समजो नी महाराज, मुचकाडी महाराज काई वाटरो तू। अरे ये माटी मार नवनी। हा। म घणमेरो छुनी। हा। ई जको कनेरो हाळी पाळीन तेरवीन, मटीन, भंडारेन, ढवारेन आयो आय माटीसी। हा। पछ आब येर जको मिटोच मनक्या। आब म घणमेरो आय म्हणजे जरा कडीच लागच नी। हा। आब कनेर मनक्यार विजत कुजाय दाकच। देख। हाय रच। तारे। वाह भाई बोल। धरती पे मारो सदा जागाई आयो। आजी मना काना छेनी। आजी छेनी मना काई छेनी। वाह, वाह, वाह। म तो केवल रूप मा छूनी तारे। काई लोक मालम छेनी? हा। चार जणा जारे, चार जणा। देख। रोडेन जारे। हा। आणि रोडेन जातू जातू काई के लागो। काई का? वो आटेर माई? आंधळो। आंधळोर। हा। आंधळोर। हा, हा। आणि दी चार जणा आचेर। हा। आणि बाजून काकडी। हा, हारी गारे हेरी। हारी गारे वेरी, हारी गारे। हा। तारच क? तार याडीर सोगन केरोच? हैं? काय हमार छे काय? अरे रुपाली ताईरोच ई, तू कशन बोलरोची भडा? कीर्तनकार रुपाली ताईरोच। वा, चालेल। हा? उशे भजन मारच के उकर सा। अरे ये सारी जरी बोलरो तो मारोच केरो भडा। हा। अरे वोर घर खदान छ। येर घर कारखानो छ। हा। पण काई योग मालम छ का? हा। चार जणा जारे। हा भाई। आटेर माई दी चार जणा आचेर आकीवाळ। हा। आणि एक जणा आंधळो। आंधळो। आणि आकीवाळ काई केरो? हा। अरे बाप रे, के लागो। काई हारी गारे काकडी लागरी। काई काकडी लागरी रो, ये हारी खोरी, हारी ग्वारे के लागो। देख। आंधळो के लागो, भोकने हो। हा, मत जाओ, मत जाओ के लागो। अरे मत जाओ रे, भोकने हो। हा, वो कडीच के लागो, कडीच। अरे ये काकडी कडीच के लागो। हा, कडीच। जर मिठी काकडी री तो रोडे पर कोई छोडते काई रे के लागो। हा, रोडे पर छोडते काई के लागो। करके थाम दामन तोडन ले जाते के लागो। हा बे। कडीच के लार छोड गेच के लागो। हा। ये चार के लागे आंधेन कुकळो के लागो। ये आंधेन कुकळो। हा। जना आंधो के लागो वेंडे हो। हा, रोडेर कोंटार काकडी जर मिठी री हेती। मिठी जर री हेती। कसेन रकाडते के लागो। कसेन रकाडते के लागो। हा। ये काकडी रेती कोनी। हा बे। मालम छ नी? हा, कडीच जेती छोड गे। ये कडीच जेती छोड गेच। हा बे। हा। पण महाराज, वा। कडीन केणो पण लार तर केतो केतो रेगो। हा। बाई काई किदी? काई? सनेर दाड। हा। बाटी। देख। अन बाटीर दाड, येरवाळी पोळी। खपकारी। सांभळो, सांभळो। मार मासा सरीके डोकरन मुगो। अन को मासा। हा। अन को, अन तांडरी काई मानरी कोरी कोन रे के लागो। हा, वलटो वलटोच कररीस। अन तांडरी वलटो कररीस, काल पोळार सण आय भडा मको। हा। पोळी कर, पोळी कर। जारेर बाटी ठोकी। जारेर बाटी कर नाकी को। हा। अन लारेर दाड बाटी कर मको। हा, पोळी किदी। पोळी कर नाकी मको। हा, वलटो दिमाग चालरोस। बेटा, काई मत कर के लागो युजू। हा। अब तू सांभळ के लागो मारवा। सांभळ। येन जर आपण जर बाईन जर काही थांबेर हेणू नी। हा। आपणे कंच के लागो माटीचा भडा आपण के लागो माटी सरी। हा। हा। देख। अरे तीन दमडीर याडी कच अन लाख रुपयार बाप कच। हा बा। आपण लाख रुपया वाळा छा के लागो। हा। अन जर काई जरी एखादी जर मोठो जर अपघात घडतो तर आपण हाक मारे बिगर जमीन र के लागो। देख। अन काटा मिटाना वरी याडीन द्याना करूच के लागो वो। हा। तू आवडा का टेन्शन लोरुच के लागो। हा बा। मको मासा कनी। क? जना मार मासा के लागो, बेटा के लागो। हा। काई काळजी मत कर के लागो। हा बा। अन फक्त वन काई क के लागो। काई? परबाती आंघोळी पाणी कर लिदी। हा बा। कपडा धुम लता ललच। हा, निकळच खाळ्या। आणि खाळ्या निकळच। हा। वन जो मत क के लागो। हा, जो मत। वन? जो मत क। जो मत क। हा। पच जो के लागो, तू वन जोज मत क केरो। हा। फक्त अतराच बात। हा बा। मत मत केतो जो। हा, वर उन जाती जावच के लागो। हा बा। पण म काई किदो, परबाती उठो अन मारीन को। हा। मत। जो मत धोयेन। खाळ्यान जो मत। हा। ए, कोनी जाय वाळ के लागो। हा, म जायच वाळ के लागो। निकळ गी। हा, निकळी। निकळे तो निकळी। हा। खाळ्यार कोसान डगर गी। हा बा। आजी को। हा। वरेशी धो कोंटान। कोसान धोल। हा बा। कोसान धोल। हा। मत। मर जाईस पर जान। मर जाईस पर जान। पाणी उंडो छ। माई डगर गी। हा, माई गी। आतरा पाणी डगर गी। हा। आय आजी मत। वर डिगरिया। वर डिगरिया नी। हा। आजी जरा परेशी डगर गी। देख। छाती नाव गोपाल। हा वय। आजी वर को, ए, एंडी वर आये। हा। आ मत जोये पर। देख। आजी पर डगर गी, गळेन आवगो पाणी। हा वय। अब गळेन आवगो पाणी। हा। बाई मनक्यान पाणी कतरा लाग? हा, गळेन आवगो एगो। कतरान आव? दीगो चिखाल दी। आय मत वरा डिगरिया आय वर। हा। कपड को डगर गी, दाढीन आवगो पाणी। हा वय। आय वरा आय, वरा आय, कतो खसको जान मर। देख। तो मारवाड वाळा म्हणून तो माटी मारच। हा वय। येन मारतो आवच। हा। तो बचातो बी आवच। हा वय। पण हाई मत कर। हा, हा। हिशोबती रे, हिशोबती। रे हे। आणि हिशोबती रे, हिशोबती जाणो, हिशोबती। जाय रो। पण कैवल्या रूपेर माई एवढी सदाशिव छ। हा। तार बाई कत बणायवाळो छी तू। वा। आणि कू बणायवाळो छी बाई तार दकाळ मन। हा। पण आप देख लिया। हा। वाटे पर दिले जावा जामोद। कामी जेनी पिसा गाना बोते। अरे माई दिले जावा जामोद। कामी जेनी पिसा गाना बोते। वाटे पर दिले जा। ए कामी जेनी पिसा गाना बोते। अरे माई दिले जावा जामोद। कामी जेनी पिसा गाना बोते। बाहेर पिसा बँकेमा बॅलन्स। बोल भाई बोल। काई आहे नी तार सोबत। वा, वा, वा। चला लोगी आखिर देखता है। कामी जेनी पिसा गाना बोते। अरे माई दिले जावा जा। होता है, कामी जेनी पिसा गाना बोते। वाटे परती ले जावच मोल। वा, वा, वा। कामी छेनी? पिसा गणगोत। पिसा गणगोत। हावे। अरे कोई कामी छे र? हा, हा। कोई कामी छेनी? हावे। जन्मेन आये छा एकले। हा, एकले जाणो छ। एकलोई जाणू छ। हावे। करतानी केन काई कच? हा। भर पिसा। बँकेम बॅलन्स। कोई आयेनी तार सोबतेर माई र। हाव, हाव। बँकेर माई जर बॅलन्स जर भरना के नी? हा। कोटीती रुपया कोनी। हा। आर लाखेती कोनी, तू करोडेती भरना। हाव। जर पिसाती मोत जर मळ जाती जर हेणू बेनोई। देख, देख, तो आज फेरला ते। कतराक लोक होटो फिरिया ते। हाव। हा। कारण कच? चारी वाडी भावाची री। हाव। माई पडी हेरी याडी री। वा, वा। चला लेगी आखिर देखता। हे कामी जेनी पिसा गाना बोते। वाटे पर दिले जावाचा। होता है, कामी जेनी पिसा गाना बोते। चारी वाडी भावाची री फौजा। वा, वा। माई पडी हेरी याडी री बाजा। वा, वा, वा। बाजे परती झाला लेगी बो। ए कामी जेनी पिसा गाना बोते। काई को भजन? हा, हा। चारी वडी भावकीर फौज। भावकीर फौज। वा। माई बाज। हा, याडीर। याडीर। वा। पण आखीर देखत झल्लेगी रे। हावे। आखीर देखत लेगी। लेगी। हावे। पण कोई केरी थांबतो आहे काई? हा, हा। कोण तू थांबतो आहोस काई? कोनी, कोनी। थांबतो आहोस काई? हा, हा। मोती थांबतो आहोस की नी? थमेनी। थमी कोनी रे। हावे। पण हा। नाती पोता रोवा धारो धार। शादी कीदी हमार भरपूर। वा, वा। से छोड गेला राजेन बनाए। कानी केनी पिसा गाना दे। करे माई दिल जावाचा। होता है, कानी केनी पिसा गाना दे। वेळेर बंधन छ। वा। वेळ काळ काई केरी हातेर छे। हा, वेगी काई टाइम। वेगी कच। हा। आबाल आता डायरेक्ट घंटा वजागो छोरा। हा, हा। हा। आपण ज्यादा ना वेळ लेणू। वा। झगला पकडन बसारा, ते लगा वाटणे बी देखणू। हा, वा। हा, आतेर लोक छे ना। हा, छे। हा, काई जाणा छे। हा। आचेच विचार करतानी केना आता जय सेवालाल, जय नाईक साहेब।